राम राम जी सारयां नै, उम्मीद करूँ सारे ठीक ठाक होंगे। अंगूर खाऊं, अंगूर खा कर फिर पोछा मारूंगी। टोपा पहर लिया, लत्ता भी तार लिया, ये अंगूर खा कर ना और पोछा मारूं। मैं पहले अंगूर खा ले। न्यू कह, रगड़ रगड़ का पोछा मारे तो एक्सरसाइज भी हो जावेगी। उसमें गेरण लाग रही है सरफ। और बेटा की पढ़ाई, 10वीं के पेपर हैं, मैं ये कह रही हूँ, बेटा तू पढ़ ले। और फिर खेत खात में हांड का आवांगे, धूप निकल गई ना, फिर खेत में पैदल चलांगे, पैदल हांड का आवांगे। हाँ? ले भई, लगा देती हूँ मैं भी शुरू, जमा गरम गरम पानी है और आपके साथ ही लगा देती हूँ मैं भी। वो कर दे ना, बोल दे ना कुछ, इंग्लिश में बोल दे। अभी बेटा कह रहा है, अगली साल है ना, 10वीं के है ना, दो बार पेपर होया करेंगे। न्यू कह था, बड़ी माँ, दो बार पेपर होया करेंगे, और उनका तो जी सा है, और दोनों बार के है ना, जिसमें घणे नंबर होंगे ना, वो लागेंगे पक्के पेपरां में। मैं, बढ़िया बेटा। और उस टाइम पर तो आठवीं का भी बोर्ड टूट गया था ना? हाँ। आठवीं का बोर्ड टूट गया था, ये फिर लागू कर दिया शुरू। ना। सारे दिन ले लो, ले लो ही रहे गाल में, क्या ले ले? तो भाई है, इतनी भारा लुगाई पाना, किते किते बड़ना, किते तो हंसी खेलना होंदा, पोछा मारना, बड़ी मुश्किल तै पोछा लगाऊं मैं। और खड़ी खड़ी मार दिया करदी फिर, है ना, कई दिन हो गए, न्यू बोली, बढ़िया है, मार दे पोछा, इसमें सरफ गेर दूंगी और तक गर्म पानी, गर्म पानी दे दूंगी। तो मैं कहा, चलो भाई, कोई ना, तेरा भी काम कटेगा, क्योंकि कुछ फिर आज है ना, सर्दी ही कोन्या थी यार, क्योंकि मैं इसका फास्ट था ना, तो सुबह बखत तै मार दिया करे थी, या पोछा पाछा का तो इसे का काम था। फॉर्मेलिटी होंदी है कोन्या, जमा के दे, उसका तला बड़ी तकत का तला है। हैं? कमरे में कोन्या बा, मारे में। वो कमरे में तो साफ पोछा लगा के फिर मार देंगे ना, ये तो यो आड़े, फिर चप्पल काढनी पड़ेंगी मन्ने जाते। अंदर कमरे में चप्पल काढनी पड़ेंगी, जोत लगा रखी थी, पूजा कर रखी थी इस करके ने। न्यू कह रहा, आज मैं इसने जबरदस्ती ला दी पोछा मारने, बोली, "वो पोछा तू मार आज।" और यूं कह रही है, जरा फॉर्मेलिटी पूरी करे ना, उड़ा है ना, यूं कर दिए। तो इतनी भारा लुगाई पै हंसी खेल थोड़ी और पोछा मारना। और मैंने तो लगाती हूँ, फिर भी मैं तो बहुत ज्यादा काम कर देती हूँ। अभी वहां को मार रखती हूँ। यहाँ का तो बेड डट रहा है, तो यूं कोड़े कोड़े मारना पड़ेगा। इस साइड बेड डट रहा, थोड़ी थोड़ी जगह है। तो भी बहुत कठिनाई से पोछा लगा है, बेड के नीचे और लगाऊंगी। ये भाई, इसका नीचे को लगा देती हूँ। बड़ी माँ, जब आप अपने मामा के घर आते, आप भी पोछा मारा करते? हाँ, हाँ बेटा, पोछा मार लियो और तो किसी जगह जाओ। और पोछा ही तो कोन्या हमारे मामा का था। तेरी मौसी थी ना वहाँ छोटी बड्डी मेरे तै। हाँ। और भाई वो तो बड़ा काम करया करदी अपने मामा का। मैंने तो कुछ भी ना कर रखा था। पढ़दी पढ़दी आ गई थी, पढ़दी पढ़दी आ गई थी यार। गिंडो भी खेल लिया करदी यार, आया पाछे। मामा का ना करया था कुछ भी बेटा। थारे के डाल बालक सी थी, बालक सी हांडे जा करदी न्यू है। टोरा फोरी में। और कभी ससुरा आके तो सारा काम की जिम्मेवारी हो जावा है, सारा काम करना पड़ गया फिर ससुरा में तो। ठीक बेटा। तो पोछा पाछा तो तेरी मम्मी ने मार दिया करे, पोछा पाछा में तो मेरी बारी कोनी आंदी। फिर आज उसने सुबह कोन मारा, फिर वा नहा धो ली थी, सर सर धो लिया था। वा कदे कदे नहावे सुबह, मैं रोज नहा लूँ, मेरा तो यो ही काम है भी। तो भाई जब पां बहुत दुखण लाग जा, तो यूं मार दो। पूरा अपना कमरा हो जाता भाई। तीन कमरे तो नहीं है, ढाई कमरे का यो एक कमरा है। इस हिसाब तै लेखा करा ना, तो ढाई कमरे बन जावे इसमें, दो बड़े बड़े कमरे हो जावे, तो यू एक इतना बड़ा कमरा है। और थोड़ी सी सांस चढ़ गई, थोड़ा सा सांस उतार लेती हूँ। थोड़ा सा रह गया पोछा लगाना। मैं तो खड़े खड़े लगा लिया करूँ, अपने घर घर जाऊँ तो मैं खड़े खड़े लगा दिया करूँ। फिर वो पोछा है ना साफ सुफ धो रखा था, फिर मैं कहा एक दिन के लिए क्यों दासिया, तो मैं ऐसे लगा दूँ पोछा। सांस चढ़ गया, थोड़ा रह गया, थोड़ा सांस से तारे पाछे फिर लगाऊंगी। और सर्दी से भी बिल्कुल तो राहत सी मिल गई, इतनी सर्दी कोनी आज। जो मेरी छोटी बड़ी बहनें थी, उन तो घणा सारा काम कर रखा था अपने घरां ना, तो इतने बढ़िया बढ़िया जगह जा रही थी, वो तो मैंने तो पोछा पाछा कुछ लगाना नहीं पड़ता। और मेरे को यहाँ पोछा लगाना पड़े। बच्चे ये कह रहे हैं, बड़ी माँ आप वहाँ भी करया करती। नहीं बेटा, अपने तेरे मामा के घर नहीं करया करते। मामा के घर तो है ना, तोरा फोरी मांडे थे, 10वीं करते शादी हो गई थी। और 10वीं भी नहीं कहते, मैं तो 10वीं भी एक क्लास पाछा करूँ और मैं ना तो फिर नू हो जा, जब उस टाइम पर नू हो जाता, 10 कर ली, शादी कर दो मैंने ना, दो क्लास एक साल में कर ली थी, क्योंकि जब कोई कोई प्राइवेट स्कूल होया करते, होशियार घणी होया करती मैं, और तो अपनी हवा बनाता ही है ना मास्टर उड़ा, मतलब होशियार थे उड़ा, ट्यूशन टाशन लागते, जिंदे रहा करते। और दो क्लास करा दी, जानू फेर आंदा था, मैं कहा, नहीं, नहीं करा, और छठी, सातवीं, पांचवी में अच्छे नंबर आ गए थे, और नौ में आधा नंबर तो रह गई थी। वही बात से भाई, नहीं भाग में। नहीं करे तो तुम सोचो, अभी ब्याह होगा। नो, जब बेरा होंदा तो वारी ब्याह हुआ, तो मैं क्या ना करूँ, छठी, सातवीं कठी न्यारी न्यारी करूँ। मन्ने के बेरा था, 10वीं कर दे, नू हो जा, 10वीं कर ली, ब्याह दो। जब तो 10 पढ़े होण ना बहुत मान्या करते, हाय, 10 कर ली है, हाय, टीवी लाई। जब तो नू मान्या करते। ले भाई, पोछा भी लगा दिया सारा, और आपसे बातें भी कर ली, और बच्चों ने मेरी बातें भी सुन ली, अपना बचपन की बातें भी सुन ली। और मेरी वीडियो को लाइक करना, सब्सक्राइब करना, ढेर सारा प्यार देना। थोड़ा बहुत फोन भी आराम करेगा, चार्ज लगाना फोन भी। और पोछा लगा दिया है, पूरा बड़ा कमरा था, ते ढाई कमरे का एक कमरा है यो। अगर ई बागा बनाते तो दो कमरे बड़े बड़े बनेंगे इसमें। तो अगले व्लॉग में फिर मिलेंगे, बाय बाय।